ना हमारा रहने में तो मैं गप गप का कल यही बड़ी देखा तनी के बड़ा मिलावत तर देखो ना हमारा जी ताज भाई नेपाली काजर चिकन के लइला होय कलियल बड़ी भौजी तो हौ लागत रे बाग बेटा हुआ ये थी हो और कान में सुने वाला हो अच्छा इहो लेके देखो अभी तक ले खैलन ना अभी तक ले उनके खातिर बैठल बनी आई कि खा लेसनु तब हम कौनो काम करी बाग उनका से तो और हम परेशान बानी आ गइल बस के आ आदत ये खराब बाग बेटा ये जा बैठ घर में ढुक जाला पी के सर चुपचाप बैठ जा सुन बात का तई ढंग सीख जाए जल रहे है तार रोन बहुत खराब बटुए अमन तारा के खोद खाद करतनी हम रहन खराब हो गेल हमार कोद खाद के बात नहीं की कह हाँ। देखो तोरा कैसन जुग जमाना आइल बटुए मंत्र ये जत भौजैया भी मजाक कर देता तो चल बन जाता टुए घर के बनी हैं अब बहरी कौन से बोली ना देखो तला नु को भाकला के मेहरारू हैं 2 लड़का 3 लड़का के माई होके आ छोड़ के भागल तो सही तू ढंग ना सीखबनु तो मेहरारू आई तो तोहरो उहे काम करी भाग जाई त का करी आई ओकरो मर्द के आदत खराब रहल ओ सरवा में कोनो पई होई उ रात में टिकते ना होई एही से भाग गेल जान जा काहे के तोहरे लेखा पई ओकरो मरल है हैं के लेहरा या लखुआई दिन भर घूमई में हम ए बार खइले नहीं किए तारा के ताकत नहीं कब अइब त खाई भाई अरे तो जवानी बा खून बताओ। गरम बा यही से देखो कि हम तोहरे चलते हम जात नहीं कि वो जब मर्द भी हम जाई तो घरी अकेले बनइब खइब त बुझा जान जाई तरू तू करे का जइबू हम कमानी खानी जान तरू काहे ना ताकि भैया हमके छोड़ गेल बन तारा पिलवानी करे खातिर खवारी करे खातिर देखे कहीं नैन मटका भौजी तो भाग बेटा हुआ इतना दिन से तारा के नैने कानवा में हमरा ट्यूशन में बतैलन जान जई हाथना दिन से नैने मटका ना करी तो अब का नैन मटका करब सब एके किस्म के बा ऐसा मत दा के तनी हम आवतनी अब हैं ठीक बा जा हां खाई लिया तू हमार चिंता मत कर हैं जा उपासे मर तारा खातिर तो हम अभी ले बैठल नहीं कहब त खइब त ना अभी ना खाई तो जा मारिया नैन मटका हम हो जाके खा के आ सुत तनी राम में मैं तनी गाय के खियाई अभी ले सुतले रही गनी है वो बिना खइले होई चलो ए जी सुना तनी का हो चलिए तनी बाजारी चले के बैठे बाजार है हां का किने के बाबू मैं रोज सब बता दी कि मनिहारी के दुकान पर चले के बताओ तो माने हम ना जान सके हम तार पति नु हई मैंने सब खोल के रोक बता दी अच्छा ठीक बा मत बताओ भाई हम चल चलम हां चलिए तो के आई नो हां जल्दी काम करके आई हो जाए पहले हमू झाड़ू लगा लेता नी ठीक ठीक बताओ 3 गो लड़का कैसे लेके भागु लसिया ओकरा लाज है ना लगल बतर कटनी के कि हमार सास पे हमार ससुर पे आ मरद पे का बीती आई ओकर माई बाप ये संस्कार देले रहला आई कि भाग लसिया बताओ एक से एक मेहरारू बाई से बतर कटनी नु कि अपना बाल बच्चा के विषय में आ घर परिवार के विषय में नहीं सोचत कि हमार घर परिवार का होई उनके पता ना केवन जनून चढ़ जाता तो देही पे भूत सवार हो जाता कि 3 लड़का के माइयो भागे लागत ऐसन बाप रे बाप बेटवा के तो रहत देख के नु हमर हाड़ कापे लागत टुए डरे आई हे ने हे कावे हो कावे चलतवन आई जेदा हमरा कौन काम बटुए जिन जनी भतर कटनो लो कैसे दुकाला गुर खयन जिन कान छे दयन हमरा का मतलब बा हम त अपन जगह पे सही बानी नु कह भतर कटनी के एक एथी ना सोचल सियनु के हमर लइका लइकी कैसे रही भतर कटनी 3 गो लइका छोड़ के भागलिया ज्यादा दूसरा के बातों बतियावल गुनाह है बटुए का मतलब बा हमरा ना हमारा बस उहे बेटौआ पता नहीं एथी लागत टुए कि बेटौआ ठीक से रहस अरे का कहाला कि लगले उनकर शादी बियाह कर देम अपन परिवार में भूला जीहन आई आओ ठीक से किन लो नु हां हां और सामान छूटल नहीं नु ना ना हां तो ई मत कहियो नु कि कुछ छूटले बा घर जा कहियो मत ना ना चलो अब खुश बाड़ू नु काहे ना खुश रही ये सोच के हमर माई बाबू से शादी कर ले बा आ सुनी ना हां हम तो भगवान से यही दुआ करत तनी हां कि राउ जोड़ी हमार जोड़ी यही ते सलामत रहे आ जबले रहुआ जी तबले हमरा के यही तरी मानत रहे का करी हम तरह से बहुत माने नु के लाड़ी सत भतरो बुझाता कि इनकरे मर्द मार मानेला हमार तो मर्द बटुए नो कि आवेला पहाड़वा से नु तो जाके कितना कितना 5-5 हजार रुपया के किनवावेला आवत बतर कटो देखतड़ी कि बैठल बिया तो सुनावतड़ी खेलाड़ी कहीं का एकनी के आदत हटुए लम्बा चौड़ा बोले के तनी देखी तो
कुछ छूटल नहीं खे नी ऐसे तो कुछ छूटल नहीं है होई बाकी खाली मिला लेता नी काजल बाट नहीं बा लिपस्टिक बाट नहीं बा आई बॉल्स बाट नहीं बाटे सब तो ठीक है बा लूका लगा के देखी तने पलिसा बा आहा कितना बढ़िया लागत हो हमार राजा जी कितना खुश रहला हमरा ले गलहन बाजार अरे गोरखी भौजी का बेटा हुआ ई कॉमन रहन आके जरिए चिपक के बैठ जा ए भौजी तू त मारिए न न कूद के लागेलु लागेला ई राउ रहन ठीक ना लागेला रहन हमरा रहन में तो म गप गप बा हां का का ले आइल बड़ू देखा तन के बड़ा मिलावत तरू देखा ना हमार राजा जी ताज है नेपाली काजल लिपस्टिक मैं खरीद के लेके आइल हां ई कलियल बड़े भौजी तो हौ लागत रे बाग बेटा हुआ ये थी हां और कान में सुने वाला अच्छा इहो ले कइलु है सुने लेल बड़ू हां देखी ना ठीक बा ना अरे हो ये भौजी कितना के देले से अपन मोय सामानवा 1000 रुपया के हटे अरे बाप रे बा 1000 रुपया ये कौन मजे थे का 1000 बेटा बा रुपया के बात हमनी का तो ढेरे बा कुछ कह भौजी नहीं तो पूरा गांव में कोनो उ देखत रहनी है भौजी के देखेले तो जरेले ना हां उनु कर उनका तरहन हमरा तनी को पसंद ना पड़ला हमेशा कौवात रहेले बहुत बदमाशी है बहुत बदमाश हां तब देख के जर त तनी में से छिपकी काटे नहीं तो लागेला कि सनकल सण नहीं पिछवाड़ा एकदम सिंह डाल दे बेले हमरा उनका रहन बेकार लागेला हां आ कहनी है भौजी नु हां कि ठीके बात तो के सामान निमन मिलता मगर जानतरू पूरा गांव में सबसे खूबसूरत तू लागल है बात के मनबू चाहे ना बनू भले छगो तार लइका बनस त कहा मगर अभियो तार चाम टस के मस नहीं के भाई बा रुआ का कहतनी झूठो के मजाक करेनी अब तो हमनी के पुरानिया भंजा चाम हम झूल गइल कुल ना भौजी कैसे ऐसे बोल तू जानतरू हम तारा खातिर को सामान लेके आइल बनी सोचे तो के दे दी कैसे सामान ए बताई बुना नु केहू से ना ना हैं? अरे बोला ना तू बोला ना भौजी तो बताई बुना तो ना अरे ना देखो तू पता हर बात के कोनो भरोसा ना है भौजी अपना मर्दे के तू क्रिया खा बहुत अपना मर्द का मान लू तब जानम कि तू केहू से ना कहब तू तो हम मनबे करेनी हाँ। अच्छा ठीक बा अपन मर्द के क्रिया खाता नहीं केहू से ना कहब खतर नु हां हां एकदम लागत कि भौजी रे तो भैया का कहतनी जी अभी ना हमर मनवा देखे खातिर अरे रुको भौजी लबाइल बाटे बुझा कि लड़का का के गप से न कइलु गप से न बिया गइलु है बात बतिया लोग तो हमेशा खाली पानी हाय देख अरे बाप रे बा ई का तक मोबाइल 22,300 22,300 बे भौजी के अभी तो सोचत ही न कि ई तो बहुत सस्ता बा हमारा खातिर सोचत ही तारा के न एप्पल का मोबाइल किन के दे दी तो के एप्पल के मोबाइल हां एप्पल लेकिन नहीं बबुआ जी टीवी में घरी प्रचार दे तो धक्का धक सुना ना आई कुल पैसा कहाँ से आवेला बे भौजी तू रखो ना खालसा जान तरू हमरा कुछ मत करी तू पैसा के चिंता मत कर पैसा के तो बारिश कर देब हम खालसा रतिया में को बकवा के ना हमरा के हलो हाय लिख दे वो तो मनवा में सुकून आ जाए जान जी रख डाल भीतर सही में हमरे खाती हो अरे तोहरे खाती हो सिम में डाल बनी अपन नंबर सेट कर देले बड़ी खेसारी लिख देले बड़ी आ टॉप से टिप दियो आ मगर एक काम करी हो तू नंबर अपन अपना दीदिया का नाम लिख दियो अरे रुको चिंता अरे तो भैया देख लिहन ना तो कहन के सरवा खेसरिया के ये काम बुझता का कहला कहां से मोबाइल पहले है आ साइलेंट क के वाइब्रेशन में मत रखिए तो गोई गोई लागे चलिए में कूद दे जान जो अरे वो कर चिंता मत करी हां एकदम अरे ऊ खत्म बाटे जी हाँ बढ़िया जगह रखी हो हमारा का दिल में खालसा हलो है लिख दे रातियों में 1 मिनट बतिया ले तो मैं जिंदगी संवर जी आ तो कहते मैं जिंदगी में तारा ने मेहरारू को नहीं देख लगा मैं सबसे ब्यूटीफुल लागेलू अभी लगला कि फराक का जींस पहन ले तो चार आ जेते ही है ये का सच में हम लागे नहीं सर ओहो पैसा के पूछा तेरी भौजी पैसा के ना तू टेंशन मतलब पैसा तो ऑनलाइन बिजनेस है
खाए चबाए भर पिए घूमे भर तो भौजी भैया से मार लेनी गप गप है ना। 40,000 रुपया महीना भी ऑनलाइन मार रहता नहीं, ऑनलाइन कुल 40,000? खेले नहीं, हाँ सट्टाबाजी करे अरे नहीं बाप ऑनलाइन। रे बाप, 40,000 रुपया? बे तू चिहा तरु लागत कि कोनो को गोदाम में हाथ डाल बड़ू। हम तो चाहत नहीं कि महीना के 1.5-2 लाख रुपया हो जाओ, इतना मेहनत करता नहीं ओकरा पकी। जान तरु काहे मेहनत करता नहीं, सोचता अच्छा नहीं सुनी ना, भौजी न। हम बताओ तनी का है वो 1.5-2 लाख रुपया बताओ भौजी के देम ना। बक। हाँ हम ये खातिर कमाते न कि जेकरा से भैया भौजी हमारे बियाह करी लो, भौजी एकदम ओकरा बिछौना पर पैसा का बारिश कर देवा, एकदम फूल है गुलाब का, जवाब दीजिए। अब पत्र है गरीब का, बजा लीजिए, जन जाए। पूरा देव ओकरा के मेहरारू के खूब निक निक की न ले जो दिल्ली के लाल किला घुमाए, इंडिया गेट घुमाए, और वहां तक कही तो ओकरा के चाइना अमेरिका भी घुमा देबो। मेहरारू खातिर कमाते नहीं, जान जा। हाँ तनु तोरो पर खर्चा होई, टेंशन काहे ले तरू। ये तो सुनी ना, तो बियाह कर ले दूसरा से का। बे भौजी बियाह ना होई हमार, बताव कहाँ अब हमार भौजी मन में ना कर ले, तू हमार को जरले साड़ी उगले लू। ऐसन कोनो बात नहीं खे, हाँ हम बानी न, हम मैनेज कर लेब। बा हाँ ना भैया तू बहुत भाई बात सही कहत रे, कुंवार में रिक्स बा। हाँ अब बियाह हो गेला के बाद को सब कमवा फिक्स बा। है तो फिक्स बा ना, हाँ। हम बानी न, चिंता के बात नहीं खे। होनतिया तो गलवा कहतनी, ओकरा के तो हम देख ले, ताकि सरवा करियावा के बातों में ना नहीं, जान जा। ना हाँ अब देखी के तरी हम तूफान मचावत तनी। हाँ करियो हई 1000 रुपया के सामान तो के तो हमारा हम तो के अंदरों का सामान मखमल के किन देबो। मखमल के, मखमल के तो अब रउआ चिंता मत करी। है भौजी, हम जाते हैं ना तो भौजी हमार साड़ी अकेले देख ली ना कि गोरकी कहाँ बैठ के गुपचू गुपचू बतियावता, कान कबार लगी हमार। हमेशा जरजरात रहेली। ठीक बा, ठीक बा बाबू जी। कहने भौजी न मकई में साझी खाने। फोन करो, फोन ठीक करो। ठीक बा, हाँ, ठीक बा, फोन जाते करो हैं, फोन। हाँ, ठीक ठीक बा। बा। 1000 रुपया के सामान खरीदल आ हई देवर बाबू का कितना बढ़िया बाड़ है। इनका के तो हम फंसाइए के रहब, आयो अब बीजा हम ना रहब। अब तो हम तूफान मचाते, आ तूफान मचा के अब जा तनी नई हर आ उजे इनका के बोलाइब। हम माई से कहब कि माई रे तू चाचा के लड़का हमन देवर लगे हन, आ इनका के बारे में तो ऐसा ऐसा बात कहब नु कि इनका से दूरे हो जाइब। आ बाद में का करब कि इनका के लेके भाग जाइब, आ इनका पैसा पर खूब राज करब। आ लड़का फैका हम काहे को छवन के कुकुर मुरन के लेके जाइब, आ उनकरा के ये 6-7 के छोड़ के जाइब, अपन खाली देह लेके जाइब, आ उजा अब जाके रानी बन के राज करब। ए केने बाड़ू हो ए भाई तो पते नहीं कहाँ चल गए? देख ये ऐसा ऐसा का जी का चिल्लाता कहाँ रहलो, हम कबे से खोजत तनी। आँखिया भतरा गइल बेटे, हे ये तरह नहीं दुआरा आप अच्छी छोड़ कपड़ा खींचले बाड़ू, मजा के पहन के दुकाने खींच ना लेबो, हाथवा टूट गइल बेटे तहार, हम खींची। हम खींची। अरे तू काहे छनमल काहे का भइल बा, काहे गरमात? अपन कपड़ा खींच लो, हमरा खुदे देही में दर्द होता है। तहार खींचबे करी या हो लइकन के खींचबे करी, जिंदगी भर तहनो के कपड़े खींची। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। काहे गरमात? अभी सुबेरा में पहला से बाजार करैबे कइनी भाई। चल हम नारा टाइम मेहरारू कोनो भरोसा नहीं है भैया, कब नरम होइए सा कब गरम। बेटौआ के बार रहन देखनी है, ए बार आओ हमहु ए बार सटिए के देखब कि हमारा पे कैसे हुए थी करता आवाज होई देखली तू जन तो उनके देखबे नहीं के करता। आ गुलो खाना न दो, आई खाना न दो। बे भौजी कैसन कुल छेड़ करेलू, छेड़छाड़ मजाक लग रहा है हमेशा। हमारे मजाक लगबे कर ले गए तो ऐसन लोग बावन नु कि गोर गोर लगत तुए नु, तो ओ पे खूब उ चिकन चिकन बाड़ी सन, निमन बाड़ी सन। का यानी बारे बोलो, डायरेक्ट जोन कहेबा कह ना का हम हम का गानी पानी बोले जाई। हां हां हम तो खुदे का कहला कि खाना दो, माथा गरम मत कर, खुद टेंशन में रहते नहीं आजकल हम भाई। टेंशन में रहता नहीं। हां और का उ कथी के वो कथी का हमर बानु कौन सी टेंशन। ठीक है बा टेंशन बटुए तो
एगा तो अपने लोग के गोर गोर सुंदर सुंदर माल लौकत तटुए एथी लौकत तटुए घरी के का कहाला कि घर के एथी पूछो तटुए आई हमसे देखो एड़ा टेढ़ा बात ना बतियनी, हमारा कहाँ सीधा सीधा बात बतियनी। अगर तारा नइखे रहल बनत है तो ठीक बा, तू चल जा भैया कहाँ, हम फोन कर कहते नहीं कि बोला लड़का के। बुढ़ावा बुढ़िया मर बोल का कहाला कि गोड़ में हाथ में तेल लगा के हाथ हाथ बरार कर देनी तो वही घर चल गो रहती भैया भी काहे के रहती आई जा वही जा उनका टिफिन बने है खे और तम बर्तन में झेका पाला तम हमार कपार मत खाई करो, ठीक बा। खुद हम आजकल हम नहीं सबके खाता। परल बन। हम बोलल नहीं कि चाहता हां तो हम उतारल नहीं कि बोल चा देबू तो दान तो हम काढ़िए खा ले, हाथ नहीं खे। खाना जा काट के खा खाना के मत टेंशन ला, तार खाना पर हम खइबर में थूकत नहीं, हमरा खाना मिल जाई जा। हम जाना हाँ, तैनू खाना मिल जाई हो। हां हाँ बाप रे बाप होई देखो रे ओ बतर कटनी के हेत ना हिम्मत हमू कनिया के तनी बेटौआ में सट के देखी बाप रे बाप छोटे से पाल के लइका लेखा पलनी ऊ बतर कटनी नीमन बड़ी एबार ओ राणो के छोड़ा ना ध के झोटा ला तार सत भतरो के कितना एकर हिम्मत भइला आई रानी ऐसे के हमें एथी को छोड़ देब काया भतर कटनो फसाए खाती हमार देवरे लौकल हा ई का कहत हो तोरा जाम लगाओ तारू इंजाम लगाओ तनी बतर कटनो जे चटी में बतियाओ तो कुल तो लोग के सुन लेबे नहीं रहन जल्लू कैसन बात कहत हो राणो तर लाइट और नहीं के लगत के छौ लइका कमाई हो गलु आ चल तो हमर देवर के पटाव हो तो अरे रे दो के रामा। छोटो ही तोड़ दे चिनारी जल्लू तू का- हमरा कभी जानत नहीं को के का करब अरे बाप रे हम कुछ बोलते नहीं कि तू फटाफट करी आवत तारू के ए भतर कटनी से वही लक बाड़े हमर देवर आज तरी के का कहला नु कि घरे उल्टा सीधे ना बोले कि भतर कटनी तोरा के देखो नहीं हमू में मुंह सटावल रे रानी अब इतना गाड़ी दिल तो सुन ह रखले बनी राख आ, बन लेके हीरे भाग बबिया हो को। कर अब सब कुछ करब रखल के अरे भतर कटनी हम तोरा के घर में ले जेबे ढुके देम रे भतर कटनी छौ लइका के माई के देखत तनी केकर हिम्मत बाटे के देखत तनी के रोक हमारा हिम्मत बा तोरे लेके खिलाड़ी मदारी ना दे कि हमर घर के देवतो ना छुए लगे हाँ, बाड़े हाँ, थे हाँ। छौ तू लइका के केतना बियाह नीमन देबे बा। हमारा देवर पे आय तोरा लेके देवरानी उतारा नु जन लेनु कि लोग देखी तोर लेके सत भतारी ना छौ लइका के माई ना अब तू केतना खिलाड़ी निमन कहीं बारू का। यही से तार भातारा छोड़ के चली गइल बाटे हमार देखो आए भतर कटनो आज हमरो देवरानी आ जइनु तो हमो चल जी भतरे की है तू हमारा पे नत रह कि हमर मर्द गोल बाबा और माने तू चलू। सती बड़ू ना सती नहीं की तका बनी यही तोरे से के छोड़ सत के कोई भतारी चल भागल बनी बाटे आय कोई चलते आए बता कटनो दुबई जाला लोग त क साल पे आवेला महीने महीने आवेला आय काहे ना हो चुप रह फोन से खिलाड़ी हम। बतियावेला फोन से तरह से बतियावेला देखो तारू ना मोबाइल आ हीरे भतर कटनी हमर देवरे के काम होय तोरा कहां अटी जुरी रे खई हाथ का मोबाइल लेबे ते ये कली भेटाई रही त दे दीदी छोटका मोबाइल भतार नहीं के कीनत तोर त आदत हटवे उहे नतिए देले होई ऊ बाहर से आवत 40,000 महीना चुप आ रहो ऊ बेचारा जल्दी मत पैसे बोलो, पूरा ठीक तटबे नु? ढेर तू बोल दिया लो के खिलाड़ी आदमी असई ठीक बोल देलू असई खिलाड़ी बोलली से लाज लगेला बोले में बुझाइला बुझा कि पूरा गांव जना के मानिए दादा पतर करनी का आदत बटुए आई खिलाड़ी कहीं का हे हमार भगवान। देवरे लौकला पटावे खातिर काहे भौजी का भइल बा हो बस बैठा हुआ हाँ। अरे हमार देवर कहतार मेहर हो जा वो चुप चुप बतिया के है देख लो हाथ में मोबाइल आई और तो लड़तिया हम खुद अपना आंखी देख लेबै दूसरा के ना नहीं भौजी सही कहत हम आय। कने काहे बरे बिखिया है पादतिया चल तोरा तू अपन मेहरारू के समझा लो। एक और पहुंचावा त एकर बहुत अत करत शुरू ना कर कह दे कि तोर देवरा के लेके भागब हमार देवरा ही छौ लेके के माई के लेके हां रे हमार का आई है सोचे आई खिलाड़ी बतारी सब बतारी चल, के चल, रखब सब ना, बतारी के अरे ना। साथ जिला ना तो हमारा घरे आई त काट के बुझ के दे ना मोबाइल हमार देवर के दे तोरा गाबे तो खिलाड़ी के सब तोर बतारी माइक मोबाइल ले बतियाई हन आवा ले लो मोबाइल प्रणाम करते हैं गोर छुको रहते हैं तमाम भोजपुरी श्रोता समाज को रसों छोड़कर गानाती पता बेटा खेसाई टू जिससे प्यार और सुबह छत छे यूट्यूब पर बनले में जाए इधर खेसाई टू कॉमेडी खेसाई टू डिजिटल पर बने रखा पूरा टीम के साथ है जो विगत से भेलो कर क्षमा चाहते नहीं और वो सब देख के नहीं वो सब संदेश फुल वीडियो बा के आजकल लोग छह लड़का का माई चाचा लड़का का माई या के बियाह होते पता चलता कहने ने द्वारा बरिया होती है बरियाती होती है लड़की भाग जाती है तो कहे के मतलब ये तरीका कुछ सिस्टम मार्केट में चल रहा हो तो सिस्टम को बंद कर खातिर वो सब जागरूक हो जाए ओकरा के समझी जाए ओकर घर के देवर के चाहे घर के मेहरारू के वातावरण से समझिए कि कोयल का चाहती है चाहे एक अंदर मानसिकता का बताओ सब हर चीज के परखे के विचार और सोच अपन अंदर बनाई ताकि ऐसा गलती जो हमनी के साथ भइल बा और वो सब के साथ ना जो अगल बगल पड़ोसी में होता वो सब के साथ ना होके और सब सावधान रही जा हमेशा अवगत रही जा ताकि ऐसा कोनो प्रकार के कोनो बात होके तो बैठ के समझ लेवे के काम बता के घर में बात कर ले ना होके यही खातिर वीडियो बनाने ज्यादा कुछ बोल रहा हो जाता वीडियो के माध्यम से माफ कर दीजिए फिर से अगले वीडियो मिल जाए
जय जवान जय किसान भोजपुरी देश सन कोनो कोनो पहुंचो तनके भोजपुरी प्राण नमस्कार।